काम क्या करते हो? ओ तोला अभी पता चल जही। जौहर हे रे। माँ कसम, अगर अलादीन के चिराग डौकी लोग मन ला मिल जातिस ना, तो वो आज धान नी मारत बैठे रहितिस। ओ तेरी बहन की लग गई। ये रोगहा बाहरी कहाँ ले गिरथे रे? सुन तो गुड्डू। हाँ भौजी, काय होगे? आज मोर भैया अउ बहिनी आने वाला हे, त स्टेशन कोती ले बर चल देबे तो ओमन ला। हाँ ठीक हे ना भौजी, ले मैं तैयार हो जाथंव। हाँ। ए, रहा नहीं जाता। आज तो भौजी के बहिनी आवत हे, मजा आही। जवन कहतानी बतिया सोना के बर्तन तू साफ कर दिहा। ए साले तकलीफे हे यार, डौकी तो हे, लेकिन काम ला मैं करत हंव, अउ जेन काम मोला पसंद हे, ओला दय नहीं। वैसे काय काम पसंद हे भैया तोला? अरे वही नाइट ड्यूटी। बड़ा अलकरहा हस यार। अरे नहीं दय भाई, वैसे ते कहाँ जाथस अतना सज धज के? अरे कहूँ नहीं भैया, वो का हे ना, जो काम तोर से नहीं हो सके ना, ओला करे बर जात हंव गा। अबे ते कैसे बात करथस? बने खोल के बोल। अउ काला खोल डरंव? अरे मतलब फरिया के बोल। अरे का बतावंव भैया, मोर दुख ला गा। गर्लफ्रेंड तो बनत नहीं, सोचत हंव काकरो डौकी ल गोद ले लंव। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पे। वैसे बने कहाथस यार, महूं एक झन ला दिल दे हंव, फेर ओला जरूरत दिमाग के रिहिस हे। कोन ला बोलत हस भैया? ओती ल देख, भौजी आवत हे। ए मेर तुमन काय खुसुर फुसुर करत हव? अउ ते ए मेर काय करत हस? भौजी, भैया कोन ला दिल दे दे हंव कहात हे। दिल दे दे? ए फोकट में अपन खखोरी के चुंदी ला नी दे, दिल दे दे। गजब बेइज्जती। तू चुप रह, कुछ मत बोल। आजकल के टूरी मन बचपन से लेके शादी तक जतका भी घर वाले मन के ताना अउ जतना भी गाली सुनथे ना, वो सब के बदला अपन डौका ती लेथे। अरे यार, तुहर मन के रात दिन काय कचर से मैं तंग आ गेंव। तुमन काही करव, मैं जात हंव। रुक ना जी, महूं लेग जाथंव तोरे संग। अरे नहीं भैया, मैं अकेला जात हंव, ते भौजी ल संभाल। समधिन के का बड़का काम परे हे, मोला बलावत हे जी, हाँस के मीठ गोठियावत। चल यार, मोर समधिन आत हे, आज तो मजा आ जाही। खोपचा म लेगहूं आज ओला। अउ ते कहाँ जाबे? मोर भैया अउ मोर छोटे बहिनी आवत हे, तेने मन लाय ला जावत हे जसवंत ह। अउ तहूं जा, उमन बर खाना बनाबे। यार बेटा मिथुला। संगवारी हो, ये डौकी अउ गर्मी एक जैसे होथे। अगर एकर मन के पारा चघ गे ना, त अच्छा अच्छा के पसीना छूट जाथे। चल गा जाथंव, बने दुहूं, नहीं दिही खाय बर गा। सब क्या देखना पड़ रहा है? संगवारी हो, जेन टुरा मन शादी के पहली स्टेटस डाले ना कि शेर का कोई ठिकाना नहीं होता, वो मन शादी के बाद रंधी खोनी मिलथे, वो खाना बनावत। जैसे कि मोहिल देख लव। कैसे करके फंसा ले मोला दिल म बसा ले, का जादू डारे वो। ए वो समधिन तोर जवानी रसगुल्ला लागे वो। के बजे आही निपोरवा ह, निकले धन नहीं निकले ते भाई। आवत होही ना भैया, ते अतेक काबर फड़फड़ावत हस, जाबे तो। इंसान ला समय के साथ बदल जाना चाहिए। अब मुहिल देख, गर्मी में रोज नहावत रहे। तभे त कहा था अतना काम महकत हे कहिके। सुन ना भैया, एक आध झन तहूँ सेटिंग कर ले, तहूँ रोज नहाबे। तोला का बतावंव नोनी, गर्लफ्रेंड नहीं ओकर दुख नहीं मोला, दुख ये बात की कोनो यकीने नहीं करे। भैया मोला आज तक ये समझ नहीं है कि जब मोला कुछ समझाथे त समझ काबर नहीं आवे। जौहर हे रे। ये दे त आवत हे बा अभी। अरे, अउ किशन भैया, कतेक टाइम होगे गा तुमन ला खड़े? भारी जल्दी आज जी, पूरा घाम में नोनी ह ललिया गे दे। ले ठीक हे, काही नहीं होवय भैया, एक काम करथंव, एला छोड़ देथंव, ते खड़े रहना भैया। कैसे जी? हाँ भैया, ते खड़े रहिना। चुप रह ते, सबो झन जाबो, बड़ा आय हवय जे ते खड़े रहना भैया कहिके। अरे भैया, प्यार करना एक कला हे। अउ हमर छत्तीसगढ़ में कलाकार के कमी नहीं हे। चल जाबे कि बस इही में डेरा जमाए के इरादा हे। एक काम करना, लेन धर ना भैया, तिही ह। काला बे? अरे गाड़ी ला गा, ये ले, मोला बैठार के चलाए ल नहीं आवे। ये ले। ऐसे बोल रहा था। इतनी खुशी। बड़ा हरामी हो बेटा। चल बैठो। हंस गोठिया ले वो, आना बोल बता लेना। ए सगा समधिन, आना हाथ मिला ले वो। जिंदगी का मजा तो खट्टे में ही है। मैं जोरू का गुलाम बन के रहूंगा। सुन ना जी, तोर भैया अउ तोर बहिनी आने वाला रहिस ना, कहाँ मन ह? अतेक टाइम होगे, दिखत नहीं है। आत होही ना गा, यशवंत जानत हे भैया अभी तक खाना नहीं बनाए होही कहिके। देखा तोर मोबाइल ला, दिन भर अपने अच्छा धर रही, मोला तो छुअन भी नहीं देवय। ए, मोला आज तक समझ नहीं आए हे, जेन कोई मोबाइल ला धरथे, वो सीधा गैलरी में काबर घुसथे? धर तोर मोबाइल ला। ए समधिन तोर जीरो लाइट ला बार लेबे आ, मैं आहूँ आधा रात, तैं निहार लेबे वो। मैं चल ना जी। चल ना भैया। दीदी, जीजा, दीदी। या, एकर से कैसे गला मिले हस? मैं का बिगाड़े हँव? महूँ हा गा, थोड़ा टाइम निकाल के देख ला मोरो कोती ला। अरे भैया, पाँव परत हँव। खुश रहो, खुश रहो। हाँ, गला मिलना है, मोर से गला मिल। हाँ। देखे, ऐसे गला मिलथे। अच्छा, एक बात बता भैया, मोला आज तक समझ नहीं आथे कि पत्नी ला धर्म पत्नी बोलथे, तो साला ला धर्म साला काबर नहीं बोल सकन? अउ मैं नहीं गा, पब्लिक जानना चाहत हे। ये बड़ी अच्छी बात कही आप। त चुप रही तो, भैया मन आए हे, बैठे बर घलोक नहीं पूछत हस, निकाल खटिया ला। अभी तो खाना भी नहीं खाए, कैसे सूत जी? अरे बैठे बर कहात गा जीजा, तहूँ अलकरहा गोठियाथस। अउ ये गुड्डू ह कहाँ हे, दिखत घलोक नहीं हे। संगवारी हो, लगातार पोस्ट करबे ना त लोगन मन बेरोजगार समझ जथे, ओकरे सेती बीच-बीच में गायब हो जथों यार। वो तो हमरे मन सने सभी लुकिस होही कोनो मेर, आवत होही, गाड़ी उड़ी भीतर आवत होही। हाँ, आवत हँव ना भौजी, का होगे? का होगे भौजी, काबर चिल्लावत हस? ते का रोक रहा गुड्डू? अब गाड़ी ला भितरात हँव भौजी। चलो ठीक हे, वो सब ला छोड़, ये भैया ला जा लेग बारी डहार, हाथ पैर धोही। हाँ भैया। ते चल अन्नू मोर संग। चलो ठीक हे, तुमन आवा, मैं व्यवस्था करत हँव। अउ भैया, का हाल चाल गा? तोला का बतावँव भाई, मोर दुख ला यार, सुनबे तो रो डरबे। कैसे, का होगे गा? मोला ना दोपहर के भी ना सुहाग रात वाला सपना आथे यार। कमाल कर हस रे बाप, कुछ भी बोलत रहिथे। वैसे पता है भैया, इंसान सिर्फ दो ही कारण के वजह से घर में खुश रहिथे। पहला, जब डौकी नवा नवा हो, और दूसरा, डौकी नहीं हो। ठंड के दिन में ना शाम नहीं सीधा रात होथे। हाँ। अउ कतको जिंदगी में प्यार नहीं सीधा बराते होथे। चल रे भैया, नहीं तो ओती बरात निकाल दिही, चल जल्दी हाथ गोड़ ला धो। ले चल ना गा जल्दी। चल, चल, चल। चल ना, ओती समधी ह बुलावत हे, आज तो मजा या, चल ना जी, ते कैसे रुक गे? हाँ, हाँ, आवत हँव। सुनत हस दमाद, वो बहिनी गाय हरय, गाय। गाय हरय? तेला गौठान म नहीं ढील देते जी, मोर संग कार फांद दे। बड़ा कहा चल, कुछ भी बोल देथा। ए, यशवंत ह कहाँ हे, दिखत नहीं हे। अन्नू। हाँ दीदी। जा तो बहिनी, यशवंत बुलाबे। हाँ। ले, महूँ खाना वाना देवत हँव। हाँ, खाना वाना निकाल, टाइम हो गया। अउ सब बढ़िया जी? हाँ, सब बढ़िया गा। आप ही मन सुना। भाई के धाने पानी चलत, तुम्हर हो गए? हो गया, कंप्लीट हो गया, हाँ। हेलो, हाँ, मतलब छगन भाई। हाँ, हाँ, अरे सब बढ़िया भाई। ठीक हे ना, कल मिलबो। हाँ, हाँ। चल ना जी, दीदी बुलावत हे। अरे यार, ते तो अतना दिन बाद आए हस, एक मोरो से बात कर ले, खाली दीदी जीजा, दीदी जीजा करत रहिथस। पता है पगली, मैं तोला भयंकर प्यार करथँव यार। महूँ करथँव जी। अइसे का? त एक काम करथन, चल ना, हमन भाग चलथन। नहीं पगला, भागव नहीं, मोर भैया से मैं बहुत डरथँव। ओहो, साले डोकरा हो गे हे, तभो ले बर बिहाव नहीं करत हे। चल यार। ए साल धान पान बने होही तइसे लगत हे, पूरा गंजा हे बस। भैया देख तो, अन्नू दिखत नहीं हे, जा तो बारी डहर थोड़ी हवे। ले ठीक हे, मैं देखत हँव। हाँ। तोरे शादी मा फटाका, समधिन फुटही दनादन वो। आयो रे माँ। ये दिन देखने से पहले राजू तलवार मर क्यों नहीं जाता है? कोन हे वो? ओती भागिस हे ना? अरे वो पड़ोस के सहेली हरे भैया, तहूँ शक करत रहिथस। सहेली कि सहेला हे? नहीं, सहेली हे। सहेली हरा कहे, ओती खाना ना खाबे, अंधियार हो गे हे, एती घूमत हे बा। जौहर हे रे।